पवन से तू 3 लाख 4 लाख 5 लाख 10 लाख या करोड़ों के संपत्ति करोड़ों से लेवे से कोनो फायदा ना बा। पवन का संपत्ति कुल तोहरे है, तू जाके रह ना, देखो तोरा के करोड़ निकाल में दू और ज्योति जी के माँ आगे बढ़े के पड़ी। अपन ईगो के हटावा, घमंड के हटावा, लोग का बात पर ध्यान न द। आहे ये ज्योति मैडम इजतिया नीलाम करेलू, नैहर ससुरवा के अपना सजनवा के, नैहर ससुरवा के अपना सजनवा के काहे बदनाम करेलू, काहे ये ज्योति भौजी इजतिया नीलाम करेलू। मर्द के अंदर भी दर्द होला, जितना वो लोग सहेला ना, हम लोग तो अपन रोग आके सुना दे ही लजा, लेकिन वो लोग अपन दर्द कैसे कही। या बिना मानवी हो या देशवा न्यूज हो, केहू केहू के कुछ ना करेला, अपन घर खुद बसावे के पड़ेला। आपन इज्जत के बचावे पवन भैया, आपन ज्योति के अपना लाए पवन भैया, डूबताटे इज्जत तो हारे भैया। नमस्कार, रावा देखो तनी शताक्षी न्यूज और अभी हम मौजूद बनी पटना में। और ये भोजपुरी हो, जब भोजपुरी में जब कोनो मुद्दा होला, जब कोनो वायरल न्यूज़ होला तो ओकरा पे संगीत के माध्यम से बहुत कुछ दर्शावल जाला। आज पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह के तलाक प्रकरण मामला चलता और वही मामला पे आज बातचीत करे खातिर रीना सिंह जी हमारा फिर बैठल बनी। यहाँ के वो गीत आयल बा कि तलाक मामला के इतना लोग लांछन एक दूसरे के ऊपर लगा रहा बा कि कोनो सीमा नहीं है, लेकिन यही बीच में बड़ा ही सभ्य और अगर शिक्षा से कहा जाए तो शिक्षा से जुड़ल गीत आवल बा। सबसे पहले हमारे न्यूज में स्वागत बा। हाँ, शताक्षी न्यूज के जितने दर्शकगण हैं सबको हाथ जोड़ करके हम प्रणाम कर रहे हैं। का कहल चाहब, भोजपुरी के जितना भी कलाकार बड़े, जब कोनो वायरल मैटर होला, जब कोनो वायरल न्यूज होला तो हमें वो गीत परोस देवेले, लेकिन वही बीच में राउर भी वो गीत आयल बा। पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह के तलाक प्रकरण मामला अपना चरम सीमा पे जा रहा बा। कबो लागता कि मामला खत्म हो जाई, फिर लागता कि फिर नया गाछी एगो पनप गइल। वही बीच में राउर एगो गीत आवता, का कहल चाहब ना। सबसे बड़ बात बाटे कि हमारे गीत गावे का मकसद इहे बा कि पवन भैया से हमार हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा, ज्योति भाभी से भी रिक्वेस्ट बा कि कम से कम आप दूसरा का बात न ध्यान दी जा, अपन घर आप लोग खुद बसाइब जा। हमहन का या आप या बिना मानवी हो या देशवा न्यूज हो, केहू केहू के कुछ ना करेला, अपन घर खुद बसावे के पड़ेला। अच्छा, एक चीज़ और रवा से सवाल रही, बिना मानवी जी के नाम रवा लेनी है। बिना मानवी जी जब ज्योति सिंह से मिलल रही तो ज्योति सिंह के पक्ष में लगातार बयानबाजी करते रही और पवन सिंह के ऊपर लगातार लांछन, घंटा पावर स्टार ये है वो है, लन फन बोल रही थी। जब पवन सिंह से वो मिल के आई हैं तो पवन सिंह के पक्ष में बोल रही हैं, क्या कहिएगा इस विषय पे? देखिए, वो ज्योति जी से मिली थी तो ज्योति जी की बात को जान रही थी, अक्षरा से मिली थी तो अक्षरा की बात को जान रही थी, और पवन जी से मिल के आई हैं तो पवन जी की बात को जान रही है। ये सच है कि हम लेडीज़ हैं, लेकिन ये बात हम इतना बात हम ज़रूर कहब कि मर्द के अंदर भी दर्द होला, जितना वो लोग सहेला ना, हम लोग तो अपन रोग आके सुना दे ही लजा, लेकिन वो लोग अपन दर्द कैसे कही। ऐसे हमके लागत आ कि पवन सिंह अपन दर्द बतैला हाँ तो बिना दिए बात के सुनली है तो वो आके अपन बात के रखा तली मीडिया में। ये कहाँ तक उचित बा कि बिना मानवी जी और पटना में जब ज्योति सिंह से मिलली तो ओकरा बाद ज्योति सिंह से पक्ष में बात करते रही, तो वो एगो जज के रूप में बाड़ी। अगर ये तलाक मामला के देखा जाए, अगर ज्योति सिंह भी उनका पक्ष में आ रहा, ज्योति सिंह उनका पास आ रहा बड़ी और पवन सिंह भी उनका पास आ रहा, चाहे पवन सिंह के पास जा रहा बड़ी, तो ये एगो जज के रूप में बड़ी। एगो जज अगर का एक ही पक्ष के बयान सुन के और अपन न्यूज में वायरल हो खातिर चाहे जो भी टीआरपी खातिर लोग कर लगली, उचित बा? नहीं, देखिए, ये वो टीआरपी के लिए नहीं कर रहे हैं। अगर आप कह रहे हैं, हम कह रहे हैं तो गलत कह रहे हैं, क्योंकि उनका खुद का अच्छा, काहे नहीं टीआरपी है? नहीं, अच्छा टीआरपी चैनल के बाद छोड़िए ना महाराज, फेस वैल्यू बन रहा है उनका ना।
हाँ, वो बात तो सही है, लेकिन देखिए हमको जहाँ तक लगता है कि क्योंकि बीना दी यही कामें कर रही हैं वो। इधर ज्योति मौर्य और जो उनका हुआ था मैटर, उसमें भी देखिए वो खुद से जाती हैं और सबको अगर बंद कमरे में ज्योति मौर्य के जितना न्यूज वायरल होला, चाहे वो भोजपुरी के होके चाहे हिंदी के होके, जितना न्यूज वायरल होला, चाहे जो भी मुद्दा होके, जो मुद्दा वायरल बा वही मुद्दे पे वो काम कर ली। अभी पटना में हाल ही में रहो देख लो हम के एगो पूजा नाम के लड़की के साथ लगातार माने ओकरा संगे दुर्घटना भइल है, लेकिन ओकरा बावजूद भी बिना मनमीज ना अली है, ना पहुँच पैली हो जगह पे। हो सकता टाइम ना रहल हो या कोनो ऐसा मजबूरी अच्छा, रहल। इस सब मुद्दा पे विशेष बातचीत होत रही। गाना गावे के पीछे पर्पस का रहे? देखिए गाना गावे का पर्पस हमार इहे रहल कि कम से कम ई हमार उ गाना हमार आवाज़ ना है, ई गाना हमार यूपी बिहार सबकर उ आवाज़ है। वो गाना पूरा भोजपुरिया श्रोता समाज की आवाज़ है। हाँ, सब इहे चाहेला कि मतलब पवन भैया और ज्योति जी एक रहा, वो लोग अलग ना रहा। कम से कम हम गायिका बानी त ये गावे का मतलब गीत का माध्यम से अपन समाज का अपन बात तो रख सकतानी ना, एगो संदेश दे सकतनी समाज। बस ये एक हमार पूरा हमनी का जितना मतलब समाज बा, समाज का हम बहुत लोग के सुनत रहनी, सुनत अचानक सा बैठली, एक मतलब हमके बुझाइल कि नहीं एगो दिल के चोट है जौन बाहर निकल गई। जी बिल्कुल। और ये गाना के हम लिखले बानी तो बहुत रो रो के लिखले बानी, लगे ऐसा लगे कि वो चीज़ के हम अपना पर सोचले बानी कि अगर कहीं हमार आदमी हमार हस्बैंड अगर हमके छोड़ दी हैं तो हम किधर का होइब, कहाँ का होइब। ये वजह से वो गीत के हम मतलब अपना पले के वो चीज़ गीत के हम लिखले बानी। और काफ़ी गीत बिल्कुल साफ़ सुथरा बा, बहुत सुंदर बा। और जितना भी हमार दर्शक एह न्यूज़ के देख रहे बड़े, हम चाहब कि एक बार वो गाना के जाके सुनी। और वही गाना के ना भोजपुरी में बहुत सारा तमाम गाना बा, और गाना जब माटी के चीज़ जब गाना में लिखल जाला तो अपने आप या जे भी राइटर वो गाना के लिखत होके ओकरा आँख से अगर आंसू छलके वाला गाना तो आंसू एक बार जरूर छल, दर्द बात तो दर्द बाहर निकल जाला, आपरूपी निकल जाला बाहर। हम चाहब हमारा दर्शक बड़ा व्याकुल बड़े वो गीत सुने खातिर, हम चाहब कि एक बार खाली मुखड़ा हो हमारा दर्शक के सुनावल जाए। जी बिल्कुल। आपन इज्जत के बचावाए पवन भैया, आपन ज्योति के अपना लाए पवन भैया, डूबताटे इज्जत तो हारे भैया, हंसताटे सागरे समाजे भैया, आपन इज्जत के बचावाए पवन भैया, आपन ज्योति के अपना लाए पवन भैया, डूबताटे इज्जत तो हारे भैया, हंसताटे गौवा समाज भैया। एगो भोजपुरी के बेटी के दर्द बा। अगर यह न्यूज़ के पावर स्टार पवन सिंह अगर देख रहा बानी तो रवा से यही एक रिक्वेस्ट रही कि ये भोजपुरी के बेटी के एगो दर्द बा, ई भोजपुरी के बेटी के ही दर्द ना, ई भोजपुरी के जितना भी श्रोता बड़े, चाहे वो रावा के चाहे वाला होखस, चाहे वो ज्योति सिंह के चाहे वाला होखस, सबके आँख में आंसू और दिल में दर्द बा। हम चाहब कि तो पवन सिंह के रहल हा, लेकिन और एगो गीत और ज़्यादा वायरल हो रहा बा, ज्योति सिंह के जौन रुआ संदेश दिल बनी, तो पवन सिंह के संदेश रहा बा कि ज्योति सिंह के संदेश वाला चाहब कि एक बार वो गीत हो जाए। हाँ, ज्योति जी के लिए भी एक हम गाए, इसलिए गाए उस चीज़ को कि थोड़ा सा कुछ अपशब्द सुने, ऐसे हुआ वैसे हुआ, तो हमको लगा कि ये सब चीज़ नहीं समाज में रखना चाहिए। बहुत ऐसा चीज़ हस्बैंड वाइफ का मैटर होता है जो कि अंदर ही रहता है तो ज़्यादा अच्छा होता है, इसलिए ज्योति जी के लिए एक रिक्वेस्ट उनके लिए भी गाए थे। अरे काहे ये ज्योति भौजी, एक मिनट रुकब। ई गीत के जौन तर्ज बा, ई जौन पुराना गीत सुनल जाई नु तो बड़ा ओकरा में दर्द बा, और वही दर्द से फिर ये दोबारा ये गीत के लिखल गइल बा, तो हम चाहब कि सेम टू सेम वही दर्द में रह गईती। अरे काहे ये ज्योति भौजी, इज्जतिया नीलाम करेलो, काहे ये ज्योति मैडम, इज्जतिया नीलाम करेलो, नैहर ससुरवा के अपना सजनवा के, नैहर ससुरवा के अपना सजनवा के,
काहे बदनाम करेलू, काहे ये ज्योति भौजी इजतिया नीलाम करेलू। अच्छा एक और अंतरा एगो चाहतन कि अंतरा एगो गई जौन बड़ा खूबसूरत लाइन पर अंतरा करा। जी, इसमें एक अंतरा बड़ी खास करके सारे अंतरे ज्योति जी के लिए ही है, लेकिन एक अंतरा उसमें विशेष भगवान। हाँ, हमके वो हमको मतलब हमरा के वो विशेष लागेला। तो पवन के धन सब तोहरे हा, जाके तू अपना हक से रहा, लाख करोड़ रुपया वाले के चक्कर में तू लड़ाई ना लड़ा, झूठा ही तू कोर्ट कचहरी या थाना के चक्कर में पड़ल बाड़ू, अंदर वाली बतिया के तू मीडिया में काहे कहत बाड़ू, काहे तू नमवा हसावेलू, अपन सम्मान घटावेलू, काहे तू इज्जत डुबावेलू, अपन सम्मान घटावेलू, अपना सजनवा के धन दौलत के, अपना सजनवा के धन के जाके मालकिन रहा, काहे ये ज्योति भौजी इजतिया नीलाम करेलू। काहे ज्योति भौजी इजतिया नीलाम करेलू, ई गाना में बहुत सारा संदेश बा। ये स्पेशल ज्योति जी खातिर गीत बा और पवन जी के भी गीत रवा सब सुननी है, बड़ा आनंद आयल हुए। हम चाहब कि ये गाना के अतना ज़्यादा प्यार दुलार दी कि जौना शख्स खातिर ई गाना गवाल बा वो शख्स भी पहुँच जाए और ई गाना सुनला के बाद वो शख्स के मन में एक गाना के प्रति इतना प्रेम हो जाए कि वो दोनों व्यक्ति में उतना प्रेम हो जाए जितना गाना में लिखल बा जौन चीज़ के ए पर रोक लगा करके और दोनों आदमी आप एक दूसरे से प्रेम करी। और का लगता तलाक प्रकरण मामला जब कोर्ट में पहुँचल, हमरा नहीं लागत कि माने या पवन सिंह के गलती बा या ज्योति सिंह के गलती बा, रामा नज़र में केकर गलती लागत है? देखिए, छोटी छोटी गलतियाँ दोनों में है, एक हाथ से ताली नहीं बजती है जी, दोनों की गलती है। और हर घर की लड़ाई है, सब मर्द मेहरारू में लड़ाई झगड़ा होला, ई तो आप जानते बानी। तो थोड़ा सा औरत के मेहरारू के जबा सहे के पड़ेला, हर चीज़ में सहे के पड़ेला। तो हम के और वो कनिए कि घर के लड़ाई बा, लेकिन घर के लड़ाई के कोर्ट तक ले गई उचित बा कि ना? ना, ये बिल्कुल नहीं, कोर्ट की तक ले गई बहुत दूर की बात बा, बहुत दूर चल गई। लेकिन फिर भी अभी कुछ बिगड़ल ना बाटे, तलाक होखे तक बहुत ऐसा चीज़, बहुत ऐसा रिश्ता बा जो कि बन जाला। अभी हमनी के विश्वास है कि मतलब पवन जी और ज्योति जी एक हो जाइए जा, हम पूरा विश्वास बा पूरा भोजपुरिया समाज। हाँ बिल्कुल। और ज्योति जी के माँ आगे बढ़े के पड़ी, अपन ईगो के हटावा, घमंड के हटावा, लोग का बात पर ध्यान न दा। तो ज्योति सिंह के अगर कहीं बुलावल जाए तो देशवा न्यूज के बबीता मिश्रा के लिया के जाए हैं, पवन सिंह अकेले चल जाए जहाँ मन जहाँ चल जाए, जहाँ बुलावल जाए जहाँ चल जाए, लेकिन वो बबीता जी के लिया के नहीं, ये चीज़ गलत है। अपने माँ अपनी मम्मी को ले लें, अपने पापा को ले लें, बाकी उनके भाई को ले लें, और जो उनके मतलब घर जितने भी रिश्तेदार हैं रिश्तेदार हाँ, अपने लोग को लेके। देशवा न्यूज वाली बबीता मिश्रा कौन होती हैं, हम कौन होते हैं, आप कौन होते हैं? उनका देखिए सबसे बड़ी बात है, रहना तो दोनों को है ना जी, न्यूज वाली को थोड़ी रहना है पवन सिंह के साथ, नहीं रहना। अगर ये चीज़ ले आ रही हैं तो ज्योति जी को कहिए तो कान की कच्ची हैं, या तो कहिए ना समझ बाड़ी, अभी समझ नहीं खे ये चीज़ का कि आगे जाके हमार का होई। और देखो हमके ये गीत जो हम लिखले बाड़ी ना, टोटल मतलब एक सोच संदेश दिहल बा, जोन घटना उन लोग के साथ घटल बा वो घटना के संदेश दिहल बा कि सब ना कह जाए तो उचित रहे। आखिर में पवन से तू 3 लाख 4 लाख 5 लाख 10 लाख या करोड़ों के संपत्ति करोड़ों से लेवे से कोनो फायदा ना बा। पवन का संपत्ति कुल तोहरे है, तू जाके रह ना, देखो तोरा के निकाल में 2 करोड़ में का होखे वाला बा, करोड़ों के संपत्ति पूरा अधिकार ज्योति जी का बा। और अभी भी उ चाह जइहन तो उनके केहू रोके वाला नहीं खे कि उ ना रह सकेली। एगो सवाल लास्ट जाते जाते एगो सवाल हमर रही, ज्योति सिंह के भी कहना बा कि अगर जब तक पवन सिंह हमरा के तलाक नहीं देत तब तक हम ज्योति सिंह के पावर स्टार पवन सिंह के पत्नी बानी। लेकिन रावा ज्योति सिंह के जितना भी सोशल मीडिया पे काम कर लिया, फेसबुक होके, इंस्टाग्राम होके, यूट्यूब होके, जितना भी सोशल मीडिया बा, वो सोशल मीडिया में कहीं पवन सिंह के नाम के सिंदूर या माथ पे बिंदी रवा कहीं देखनी है? कौन इंटरव्यू होके या
कोई रील्स बनावत हो चाहे फोटो पोस्ट करते हो, कहीं भी रवा देखनी है चीज़ के, तो कैसे माना जाए कि ज्योति सिंह मैंने सही बड़ी? जी, ये आपका बात कहल सही बा। कोर्ट वाला में देखले बानी हम, जो कोर्ट में आई कोर्ट वाला में तो है सही तक सिनेमा वाली तो एक दिन हमारा स्नान हुई ना। ये अगर मान ली कि हमनी का हीरोइन नहीं जाना, हमनी का वो घरेलू महिला बानी जा, तो हमनी खातिर के तो सिंदूर बिंदी प्रमाण बा ना। बिना सिंदूर लगावे जाए के तक जेकरा ना जो बोले के वो बोल सकेला। अच्छा मान ली कि अगर सिंदूर नहीं लगावे के तो कोर्ट में कहाँ लगा के आवत रही? अभी ये एगो मुद्दा बा। ये चीज़ के तो ज्योति जी ही बता पाई हैं, एक चीज़ के हम का कह सकता नहीं, लेकिन ये गलत बा। सिंदूर बिंदी शादी होला के बाद में हमनी का सिंदूर बिंदी और पैर का बिछिया, ये चीज़ के ना हटावल जाला हमनी का हिंदू समाज में। अच्छा जाते जाते पूरा भोजपुरिया श्रोता समाज से रवा का कह जाम चाहम जोन तलाक प्रकरण मामला देखत रहे? देखिए पूरा दर्शक समाज से, पूरा भोजपुरिया समाज से हमार कहे के हाथ जोड़ के हमारी ये रिक्वेस्ट बा कि आप लोग में लड़ाई झगड़ा कितनो होखे, लेकिन कोर्ट तक के मैटर के न ले जाई जा। पारिवारिक लड़ाई दूसरा पे मतलब बहुत खतरनाक हो जाला, जिंदगी पे घर भारी फूटे तो गांव लूटे, गांव फूटे तो जवान। हाँ, आदमी कहेला ना घर फूटे तो गंवार लूटे, उहे हाल बा। हर मर्द मेहरारू में लड़ाई झगड़ा होला, लेकिन आप सबसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा कि अपन घरेलू लड़ाई के सोशल मीडिया पर एकदम भुला के भी ना ले आई जा। और कोर्ट तो दिल्ली दूर बा, वो तो सोचे ही के नहीं खे। अरे हर चीज़ का सलूशन बा। जी कोर्ट पारिवारिक मैटर बा तो परिवार में समझ ली जाए तो उचित रही। तो रावा देखो तनी यहाँ शताक्षी न्यूज और अभी हम मौजूद रहनी यहाँ पटना में। मिला तनी फिर कोई और मुद्दा और इंटरव्यू के साथ, तब तक खातिर धन्यवाद।